यूथ ऑफ जीएसबी ऑडियन्सांक नमस्कार. तुम्ही पूरजोनाने हे विषय ऐकून खुश पावचे तशीच शेअर करची काम करताची म्हणून आम्ही लेखताच 400 ग्राम भांगर आशिल्ले 28 चक्रणिकेचे नवरत्न पेंडेंट आशिल्ले हारू काशी मठाधिपती श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वाम्यान काशी मठा तर्फेन अयोध्ये श्री रामचंद्र देवाक समर्पण केलेलं आसा. जीएसबी ऑल टेम्पल असोसिएशनाचे अध्यक्ष अतुल कुडवा, दिल्ली समाजाचे गणेश मल्ल्या तशीच पुजलना ग्रुपाचे अनंत पै हांनी वोट्ट जावन चंपतराय श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टाचे जनरल सेक्रेटरी हांका आजी हँडओव्हर केले. ह्या विशयी सगळे समाजाकच एक खुशी विषय. तशें जावन तुम्ही हे व्हिडिओ पूर जनाल शेअर करताच म्हणून आम्ही लेखताच. हे व्हिडिओ पळयल्या खातीर धन्यवाद.